संगवारी हो, राम राम। आज हमर बीच में एक अउ पहुना आए हे, बहुत बड़े नाम हे। मैं हर आज ले 40-50 साल पहली के बात करत हों, जब वो जमाना में टेलीविजन नहीं रहिस हे, वो जमाना में मनोरंजन के साधन रहे छत्तीसगढ़ी सांस्कृतिक कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा अउ सिनेमा। तो आप ला वो जमाना के जानकारी मिलही। एकर पहली मैं अपन पहुना के परिचय करात हों कि वो संगीत के सुर के खजाना हे। आप हैं आदरणीय श्री भीखम धर्माकर जी। अउ भीखम धर्माकर जी हमर बीच में आए हैं, हम शाल अउ श्रीफल से ओकर सम्मान करना चाहबो, आदरणीय भीखम धर्माकर जी। तो संगवारी हो, आप मन के ज्यादा समय नहीं लेते हुए अब मैं साक्षात्कार के कार्यक्रम प्रारंभ करत हों। भीखम भैया, इस सबले पहली कौन से बड़े मंच म आपके प्रवेश होइस अउ आप जनता के बीच म अपन गीत संगीत ल रखे हो? शुरुआत में मैं आप ला बता दूं, हाँ। मोर प्रवेश होइस एसकेएन एसकेएन ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा से। जी, जी। वो ऑर्केस्ट्रा में कम से कम मैं 3 साल या 4 साल तक चले हूँ। अच्छा। और उस समय ब्लैक एंड व्हाइट के ही फिल्म चलत रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। और जमाना रंगीन के नहीं रहिस उस समय। जी। हाँ, तो वो मन उस समय वो फिल्म में अच्छा अच्छा गीत चलत रहा है। हाँ। रफी साहब के रहिस, महेंद्र कपूर जी के रहिस हे, लता जी के रहिस हे। हाँ। यानी बहुत से गायकों के रहिस हे, तो जिसमें हम ऑर्केस्ट्रा मांग रहिस हे उस जमाना में। तो वो जमाना में हम कार्यक्रम भी देत रहेन। हाँ, हाँ, हाँ। हाँ। बाहर, बाहर भी गए ना अपन। हाँ। तो वो जमाने में डिमांड बहुत रहिस हमारे। तो वो जमाने में आप जो गीत जो बोलत हो, है ना? वो जमाने पुकारता चला हूँ मैं। ये काफी मेरे को इज्जत मिला उस गीतों में। अच्छा, अच्छा। काफी सम्मान मिला है। और हाँ। डिमांड बहुत, बहुत था उसका। हाँ, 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 हाँ। क्यों वंस मोर, वंस मोर, है ना, कुछ लोग पढ़े लिखे थे तो वंस मोर क्या तालियां बजा के कम से कम अपने को सम्मान करते थे। हाँ, हाँ, हाँ। तो वो जमाने में ये गीत काफी पॉपुलर था। जी, जी, जी। तो वही गीत को मैं तो हो जाए, वो गीत हो जाए थोड़ा सा। पुकारता चला हूँ मैं। ये आपके मनपसंद के गीत है। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आप भी उस जमाने में थे। हाँ, नहीं, मैं आपका श्रोता रहा हूँ। तो मैं आपको ये गीत को सुनाना चाहूंगा। जी। पुकारता चला हूँ मैं, गली गली बाहर की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की, पुकारता चला हूँ मैं, गली गली बाहर की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की, पुकारता चला हूँ मैं। तो भीखम भाई, जी। ये तो होइस आपके ऑर्केस्ट्रा के झलक, जी हाँ। है ना? जी हाँ। बहुत दुर्लभ दुर्लभ गीत वो जमाना में गाए रहे हो, बताए ना, हमर दिमाग में आज भी गूंजथे। अउ संगवारी हो, वो जमाना में ऑर्केस्ट्रा, नाचा, छत्तीसगढ़ी सांस्कृतिक कार्यक्रम अउ सिनेमा, मनोरंजन के अतके साधन रहिस हे। तो भीखम भाई जो है ऑर्केस्ट्रा में 3-4 साल, 5 साल गाए के बाद ये छत्तीसगढ़ी मंच में आ गिन। तो ओखर बारे में बताओ भीखम भाई, कैसे आपके आना होइस छत्तीसगढ़ी मंच में? हाँ, सन 71 की बात है ये। सन 71 की बात है। जी, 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 जी। अब यहाँ लोक कला संस्कृति के मंच तैयार होना शुरू कर दिस, है ना? और तैयारी चलत रहिस हे। हाँ, हाँ। दाऊ देशमुख, अपन चंदैनी गोंदा वाले दाऊ रामचंद्र देशमुख। हाँ। और दाऊ महासिंह चंद्राकर। हाँ। वो मन तैयारी कर दिस हे। जी, जी। है ना? हाँ। और वो अब बचिस हम कलाकार। तो कलाकार की संस्था में का रहिस, अब दाऊ जी आइस एक दिन, महासिंह चंद्राकर है। है ना? अरे यार, ऐसा है कि एक मीटिंग बुलाइस अपन घर में। हाँ, वो बुला के फिर वो सारी बात ला बताइस कि हम छत्तीसगढ़ी की कल्चर ला काबर शुरुआत नहीं कर सकन। हमार पूंजी है वो। हमन दे सकत हन। हमारे कने कलाकार बहुत सारे ऐसे कलाकार हैं जो आज शायद कोई किसी पास मिल पाही अपन दूर शहर में, है ना, और बाहर भी नहीं मिल पाही। मगर ये संस्था ला आप चालू करें, तभी आगे हम बढ़ सकत हैं। जी। ये कल्चर ला आगे बढ़ा सकत हैं। हैं? ये तो पूर्वज की देन है हमारे। जी। नहीं तो ये बात चली तो वहाँ से मैं बोला, भाई, अच्छी बात है कि हमारे दुर्ग शहर में लोक कलाकार संस्था के चालू हो जाए, तो हम बिल्कुल तत्पर हैं, दाऊ जी बोले हम। जी। तो वहाँ साल 71 में हमन चालू करे मतलब। हाँ। 71 में। तो वहाँ कुछ दिन, 1 महीना, 2 महीना करीब तुम सोनई बहन के कार्यक्रम चलिस वहाँ। अच्छा। यानी समर्पण भवन में। जी, जी, जी। तो वहाँ कुछ दाऊ और मुकुंद भैया के साथ कुछ ऐसे अनबन बात हो गया। हाँ। तो समूचा कलाकार वहाँ से हट गए। हाँ। हाँ, समूचा कलाकार हट गए। हाँ। हटे के बाद का होथे, हाँ। एक नया संस्था तैयार करना मन। कौन से? ये एकर जो नाम रहिस हे, बैनर के नाम है नवा बिहान। नवा बिहान। नवा बिहान। अच्छा, अच्छा। ये संस्था हम स्टार्ट करें। अच्छा, तो ये बताओ, नवा बिहान काबर नाम रखे, ओकर मतलब का होइस, ओकर उद्देश्य का है रखे के? नवा बिहान का मतलब ये है, सिर्फ मनुष्य के लिए नहीं है एक नवा बिहान। हाँ। इसमें पशु, चिरई चिरगुन, पेड़ पौधा। ये पेड़ पौधा, ये सब, सबके लिए नवा बिहान है। हाँ। जो रात पहा गे, हाँ। और सुबह उठ गे, ओकरे लिए नवा बिहान है। वाह, वाह, वाह। ओकरे लिए नवा बिहान है। और भाई, आदमी जो मर गए तो ओकर लिए नवा बिहान कहाँ से होही? वो मरे बिहान नहीं हो गए। जो जगी ओकर लिए नवा बिहान है। वाह। तो ये जो नवा बिहान संस्था में आप मन काम करे हो, जी हाँ। मैं अनेक बार मंच में भी देखे हों, जी हाँ। अउ ओकर गाना ला रेडियो में सुने हों। पहली सुर सिंगार प्रोग्राम आए किशन गंगेले जी 12 बजे, जी हाँ। का बुधवार के दिन रहिस ना? बुधवार के दिन। बुधवार के दिन 12 बजे वो प्रस्तुत करे, हाँ, सुर सिंगार। ओमे एक से एक तुहर मन के गाना हम सुनन। जी। अउ 12 बजे का है कि जैसे एक जमाना में टीवी में रामायण ल देखे बर लोगन मन सकला जाए, जी हाँ। एकदम सन्नाटा हो जाए गली में, हाँ। तो इसमें सुर सिंगार ल सुने बर लोगन मन सकला जाए, अपन घर में रेडियो करा आ जाए, बिल्कुल, लट्ठा में। हाँ। तो वो सुर सिंगार में हम एक से एक गाना सुने, नवा बिहान के मंच में हम एक से एक गाना सुने, जी हाँ। आप एक से एक गाना प्रस्तुत करे हो। जी हाँ। आप ये बताओ कि जतका गाना आप प्रस्तुत करे हो, ओमा कौन गाना आप ला सबले बढ़िया लगे, है नी? हाँ। अउ जेहर आज भी आप ला बढ़िया लगथे, अउ वो गाना ला हमर दर्शक मन ला सुनाओ। बिल्कुल। हाँ। अब माँ साहब, मैं आप ला बताऊं, जी। नवा बिहान के सारे गीत तो मोरेच है। हाँ। संस्था के गीत है। निश्चित, निश्चित। और मैं कोई ऐसे गीत ला मैं तो नकार नहीं सकूं। हाँ। सभी बहुत अच्छे धुन से बने हुए हैं। हाँ, हाँ। दिल से बनाए हैं उसको हमने। हाँ। तो भीखम भाई, हाँ जी। नवा बिहान में हम जो देखें, तो जो आप नाम रखे रहे हो नवा बिहान, वह एक प्रतीक है। हाँ। यानी हम ऐसे संदेश देन, ऐसे गान करन, जेकर से हमर देश में नवा बिहान आए, माने विकास के नवा सूरज उगे। तो एमा जैसे कई ठन पार्टी मन में देखथन सुनथन, श्रृंगार रस के ज्यादा गीत रथे, जी हाँ, जी हाँ, जी हाँ। ददरिया वगैरह ज्यादा, हाँ, रखे रही, हाँ। और ओमा नाची गाही लइका मन। जी हाँ। तो लेकिन आपके नवा बिहान में संदेश परक गीत मोला बहुत अकन देखे सुने ल मिलिस हे, हाँ। है नी? अलग अलग किस्म के, अलग अलग किस्म के, है नी? जी हाँ। धर ले रे कुदारी गा किसान, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो जी। जी। ये दे, हाँ। एक होए हन हमन। हाँ। है नी? बिल्कुल। अइसने भेदभाव, छुआछूत खतम करो। तो अइसने किसिम के संदेश देने वाला, लोगन मन के मन ला परिवर्तन करने वाला, एक क्रांति करने वाला गीत नवा बिहान प्रस्तुत करे। ओकर से हम गाना ला सुनन त रोमांचित हो जान, जी हाँ। है नी? तो मोला खुद समझ में नहीं आथे कि पब्लिक के लिए मैं कोन गीत ला फरमाइश करूं। लेकिन एक गाना मुकुंद भाई, जी। मुकुंद कौशल स्वर्गीय, ओकर एक गाना के मैं फरमाइश करहूं, जिनगी के रद्दा हर अड़बड़ लंबा। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दो ठिन हमरे चरण, गोड़ ला कहाँ कहाँ चल पुरवैया सनन सन। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दो ठिन हमरे चरण। गोड़ ला कहाँ कहाँ हमन चल पुरवैया सनन सन। भीखम भाई, जी सर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। वही जमाना में मैं पहुंच गया हूं आपके गाना सुन करके, जी। जोन पहली आपके मंच में मुग्ध होके ठाढ़े ठाढ़े आपके गाना रात भर सुन देन जी। अच्छा। है नी? भीड़ रहे, इतना भीड़ रहे, बैठे जगह नहीं मिले। जी। यद्यपि आप मन हमला आमंत्रित कराव नाम लेके, जी हाँ। कि चौबे जी आए हैं हमर बीच में, अब वो मंच में पधारे करके, लेकिन हम भैया आपके मंच पर हम नहीं जान, हम दर्शक के रूप में जा रहे हैं, तो दर्शक के रूप में देखन हो, सुनन। हाँ। अब देखो, वो जमाना में आप मन जो गाए रहे हो, जी हाँ। वो स्वर्ण युग रहिसे, छत्तीसगढ़ी सांस्कृतिक मंच के चंदैनी गोंदा, सोनहा बिहान, नवा बिहान, वो स्वर्ण युग रहिसे। जी। अउ आज जो जमाना चलत हे, आज भी बहुत अकन सांस्कृतिक संस्था चलत हे, जी। अउ छत्तीसगढ़ी फिल्म बनत हे, ओहू में बहुत अकन गीत बजत हे। जी। मैं सिर्फ एक चीज ला ओकर ऊपर प्रश्न मैं पूछना चाहूँ, जी। जो पहले के गायक मन गा चुके, जी। आजकल के गायक मन ओकर रिमिक्स बनाए के कोशिश करत हे, एकर बारे में आपके का विचार है? वो ऐसे मास्टर साहब, रिमिक्स करत ना, हाँ। ओकर जो मैच्योरिटी है, पुराना है, हाँ। जो धुन बने हुए हैं, जी, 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 है ना? हाँ। वो खत्म हो जाही। अच्छा, ओह, हाँ। ओकर मिठास, ओकर गुण, ओकर जो बात है, मैं ओकर ले, मैं ओकर पक्ष में नहीं हूँ। नहीं हूँ। हाँ, यही मोर कहना है। आप मन ओ समय नवा पार्टी बनाए। जी हाँ। नवा बिहान। नवा बिहान। त ओला ऐसे ठाड़ नहीं करे हो कि आए हो, चालू कर देव गाना बजाना। नहीं। ओकर पीछे बहुत संघर्ष करे हो। बिल्कुल। एकर मैं खुद गवाह हूँ। बिल्कुल। वो संघर्ष ला देखे हूँ, तब जा करके ओमा जो रस पैदा होइस हे, ओ जनता के सामने आइस हे। जी। समय अब पूरा होत हे भीखम भाई, जी। तो आखिरी में, हाँ। मैं आपसे वो गाना सुनना चाहत हूँ, जेला आज से मैं 50 साल पहली ले सुनत आत हूँ, अउ जे हर मोर कान से अंदर घुस के मोर दिल अउ दिमाग में बसे हे। अउ वो गाना का ए? हाँ। का तैं मोला मोहनी डार दिए भीखम, का तैं मोला मोहनी डार दिए ना। ये ला सुना। बिल्कुल जी हाँ। मोला मोहनी डारिए, मोला गोरी काटे मोला मोहनी डारिए, काटे मोला मोहनी डारिए, मोला काटे मोला मोहनी डारिए, काटे मोला मोहनी डारिए, मोला काटे मोला मोहनी डारिए। रूपे के रुखवा मा चढ़ गे, रूपे के रुखवा मा चढ़ गे, मोर मन के मधुरस ला छार दिए ना, मोर मन के मधुरस ला छार दिए ना, मोर मन के मधुरस ला छार दिए, मोला काटे, काटे मोला मोहनी डार दिए, मोला काटे मोला मोहनी डार दिए, काटे मोला मोहनी डार दिए, मोला काटे मोला मोहनी डार दिए। फुलवा पाना जैसे कमला करेगा। फुलवा पाना जैसे